बाद अरे तकाबे आके माई गईली रूस आहो चेवरा में गई जाके गईली सूत आ उनका नैहर के गदहा आवेला आहे कोहे को के जगावेला का नैहर के गदहा आवेला आहे कोहे को के जगावेला। हमरा बैठ आप लोग गलत इशारा करेंगे तो मैं नहीं गा पाऊंगा। हमरा बैठ के लेवे के मन नहीं है केहू से आप ताहर जवाब गलत ना देखो दुआती बोली ले जाओ निका ठीक है दुआती जगह पर जाइए। मैं आपका रिस्पेक्ट कर रही हूँ, आप मुझे रिस्पेक्ट दीजिए। अरे रउआ बुझाई के ना भी तकले नहीं ठीक बा के वो सटा के वो जाइए खाती भाव दे बखती केहू और बना ना कि हम बने आई ना है नहीं मनली ये रउआ पानी दुआना जानली हो अरे दिया डारी मनली बजाओ बेंजू बजाओ पर दुमाना के बहनी के दहेजली हो पंडित अरे दिया रोशन के बहनी के दहेजली हो पंडित जाके तई बैठ गली हा उठली मनली बजला ये शंख बजला लेकिन पंडित जी यार अब तो गोला वाला ट्यूनिंग मुझसे मत बोलिए प्लीज बजला बजला नहीं तो हम सही बता रहे हैं, नहीं तो फिर मैं बोलूंगी कैसे कहूंगी तो मेरा मित्र है ये। हां ए रोशन जवाब दो जवाब गाना मत दीजिए ना कि शहरी मुजरा नहीं खे चलो। अच्छा गाना से जवाब दी हां गाना से गाए गाना से हां बोल के ना पक्का पक्का का पक्का पे आके लड़की से का लड़ता रहा लड़की से का मऊ बोला चल लड़की से बरियारी देखा मर्दे लड़की से लड़ेला माने अपने लड़का लड़का में लड़ी जाके त का होई छिलाई मरद छिलाई और कुछ ना होई मरद अखाड़ा में लड़ला मेहरारू से ना ता अखाड़ा में तू नु बरू कि तहार ये भतारा अखाड़ा बड़े ना है ये मंच है गीत गवने का ये खड़े ह तारा पता नहीं थे गावा गाना ना इनका के जब ले अखाड़ ना देबो धक त फिर ना बुझाई के अखाड़ा है पाटना से लाठी काला ब्यास अरे काबे आके माई गईली रूस आई आहोर मां भी मत जाइए त तू माई के कहले बड़ू हम ना कहो ना कहलू हा तू कहलू तू कहलू कहली नु ओके नु आपने गाया उसके बाद अरे तकाबे आके माई गईली रूस आहो चेवरा में गई जाके गईली सूत आ उनका नैहर के गदहा आवेला आहे कोहे को के जगावेला का नैहर के गदहा आवेला आहे कोहे को के जगावेला। आई गलत ना है गोपाल गारी ह सखी लोग तिलकवा बरातवा में गावेला तू गलत मत मनी उहे रोल अदा करता नहीं तिलक काबे के दीदिया गईली रूस जा आ रहा हो रोडवा पर जाके गईली सूत स्कूलिया के गगरी स्कूलिया हो गई स्कूलिया के गगरी गईली सूत आ स्कूलिया लइका आवेला उनका कॉपी पर कलम चलावेला और गावा जवन तू गईबो हमारा याद बा लेकिन हमनी के जन गाता है याद नहीं खे। मैंने आपको बार-बार बोल रहा है मुझे इशारा मत करिए मुझे बुरा लग रहा है पत्तू बारू तो के करा पर्सनली मुझे बुरा लग रहा है पब्लिक के मजा आवता बस हमरा मतलब होतो ने सब मजा आवता भाई मजा करे बस जय जय बा अदैया फिर बबुआ ताहा लोग के मजा आवता है चिरई के जान जाए लड़का के खिलाओ ना मजा आवता बतावा ये गलत आदमी से पंगा ले लिया हम कहनी हो कि नीमन योद्धा के बोझा बांध देवला से दोनों आई गई ओझा के मरद हमारी मेहरारू से मरी हो ए कबे आ हां बोली खाना बनल खइलू हो कि ना ना लेकिन हम तो तहरा के ही जाके खाना स्पेशल मंगा के अपना भेड़ी आलू दम खियलो रहनी हां लेकिन एगो बात तू शिकायत कइलू अच्छा ना लागल हो काहे ना शिकायत हम बताने कह हां आलू